बैठा। हे, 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 हे। या, या। बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। बोल आदि शक्ति महामाया की जय हो। बोल ठाकुर देवता की जय हो। बोल शंकर भगवान की जय। बोल लुबलुब भगवान की। अरे अड़हा। सारा बेटा मोर देखे जलथे। ए! चार पैत नाल बोलाइस, समझ जाए बोला। एके पैत बोला, साला मोर देखे जलथे। ए बंसीलाल। कैसे? मैं राधा कृष्ण के जयकारा लगाए रे। महू लगाए भैया। मातेश्वरी जगदम्बा के जयकारा लगाए। महू लगाए संगवारी। ठाकुर देवता के जयकारा लगाए। ठाकुर देवता के जयकारा लगाए भैया। अरे, भगवान के जयकारा रे। अभी अगर लुब लुब भगवान लुब ले हो जाए, हाँ। तुमन हमला देखत हव, तुम नहीं पावा। हम देखत हन, हमन कुलुप। अरे पागल। अपने अपन बादर आ जाए। भैया, ओए। ये लुब लुब भगवान नहीं जाने। ये कौन सा लुब लुब भगवान, ते देवता हो गए रे? एकरे सेती केहे मैं। हाँ। सब गांव जहां तोर संग चल जाए। हाँ। लेकिन बीजा भाठा जहां नहीं चले। काबर? मोर इहां पूरा चिन्ह पहचान हे यार, एक ठन बात सवाल लगता नहीं जाने त कोन जाने? कोन जाने? अरे दादा, जाने के लइक ले जानहूं मैं। कैसे? अरे नहीं जाने तेला तो मैं पूछी हत भैया। देख ले, हमर ममा आ गए टुप ले। हैं, काबर? हाँ। वो जान डरिस भांचा भाई आए हे। हैं? ए लुब लुब भगवाने हे संगवारी। ए बिजली हे रे। बिजली हे। कइसे भगवान होगे दादा, शंकर भगवान ले बड़े हे? शंकर भगवान ले बड़े होगे। कइसे शंकर भगवान? शंकर भगवान के पूजा करके देख, तोर काम मनोकामना ओतका बेर सिद्ध नइ होवय। अच्छा। हे? हाँ। अउ अगर लाइट रही, तोर मनोकाम सिद्ध हो जाय। वाजिब बात हे बंसीराम। लाइट हे त गैस हे, लाइट हे त पंखा हे, लाइट हे त कूलर हे, लाइट हे त टीवी हे, लाइट हे त बीबी हे, नहीं खाले रेंग दिया अंधियार। अरे इन्वर्टर के जमाना आ गे हे रे पागल। त इन्वर्टर म सब सामान ह चलही, अउ घर के बाई इन्वर्टर म चलतिस त फेर काबर लाइन ला अरे पागल कहीं के। बंसीराम। तो हे। ए कलजुग आज के फैशन के तहत ए सबसे बड़े भगवान हे। सही बात हे संगवारी। काबर एखर बिना आज के दुनिया में छोटे से बड़े नइ चल सके। एकरे सेती कहि दिस। का कहि दिस? अरे कलजुग केवल। अच्छा। नाम आधार। वाह, वाह भैया। अउ सुमर सुमर कर उतरहूँ पार। भैया, ओए। कलयुग के नाम रहि गे हे। रहि गे हे। लेकिन पूरा कलयुग ही मन आय। अच्छा। एखर बिना हमर जिंदगी गुजर बसर नइ चले। नइ होवय बंसीराम। हाँ भैया। वाजिब बात हे। सुना। बंसीराम। ओए। देख तो आज हमर मन के तकदीर ल रे। देख तो हमर मन के आज तस्वीर ल बीजा भाठा म डाल। नहीं रे। माँ कसम, एखर सेती ना, मैं भाग के उढ़रिया चल देतेंव, बुढ़वा डउका ल बना लेतेंव, लेकिन पोठ डउका ल जान के आय मोर दाई ददा का खिले। ए! मोर सिवाय माँ कसम कोनो ल दूसर ले बना के देख। कोन हे? कोन हे? अब दाई ददा ह सात तेल चघा दे, तेखर हमर जमाना के सात तेल अब के ते कोते नइ चढ़ाते, जमाना डारी हो गे काम। अरे आठवां तेल चढ़े हे। संगवारी। बंसीराम। ओए। वो तस्वीर ल नइ कहंव भाई रे। तो हे? जेने पाछू डहर छपाय हे। मैं कहिथंव, ए पर झूलाराम हे, पर बंसीराम हे। बंसीराम, हैं? हाँ। अरे बीच म सबे दे कुकरी पियल चिया मन हवय। अरे बंसीराम। अमियारी ए पर लोहा बइठे बइठे हे। बइठे। ए तस्वीर नो हे दादा। कइसे तकदीर हे भैया? ए कोन तकदीर हे जानथस? कोन तकदीर हे संगवारी? अउ धन हमर मन के भाग रे। धन हमर मन के भाग हे। फागुन तिहार आय नी, हैं? अभी बोकरा के सौदा होय नी, अब एखर भाग बने ल धरलिस, बता। ए भैया, ओए। फागुन तिहार बर बोकरा मिलही कि नइ मिलही? हाँ। पाछू डहर के मांस ला 2 किलो मोरो बर रख दे रहिबे। रख दे। तोला एको पैसा लगथे रे? गांव घर के जादा मत मार। काबर? माँ कसम पूरा खेत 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 देती के मन हाँसत देख लो दे। सुन ना, हाँ। तोला थोरे मारथंव रे पागल। एक का? तोर गलती ल मारथंव रे एड़ा। अइसे? हो। गलती ल मारत हे। बंसीराम। ओ भैया। ए कोन करम किस्मत भाग हे जानथस? कोन करम किस्मत भाग हे संगवारी? बड़े भाग मानुष तन पावा। पावा। असुर दुर्लभ सब ग्रंथन गावा रे। ग्रंथन गावा, वाजिब बात हे। बंसीराम। ओए। आज 4,84,000 जोनी ल भटक के आए हन। भटक के मानुष तन जीव ला पाए हन संगवारी। तो आज ए गंगा म हमला नहाए के अवसर मिले हवय। ए गंगा म? नहाए के अवसर मिले हे। भैया गोय। ओहोय। मैं नहा लेतेंव। कइसे? मोर घर ददा जब ले गे रहिस तब ले सुघर खलखल ले नहाय नइ। तैं तो ददा ल छोड़े ल गे रहे रे। मैं आवत हंव। कहाँ ले? तैं नहाबेच रे। कइसे हाड़ा लहुट के जाहय दाई हो? ए, तैं गंगा गे रहे रे। ओ गंगा म डुबकी लगाए हंव। हाँ। ए गंगा म नहाहूं कहत रहे। तैं ह ददा ल छोड़े ल गे रहे। हाँ। अरे पागल। ददा मोला लेगे रहिस भैया। ददा ह तोला लेगे रहिस हे। हाँ, ददा ल मैं का लेग सकिहंव, वो तो मोर बाप हे जी। हे ना? हाँ, हाँ। बंसीराम। हाँ। ए गंगा म कोन प्रकार से नहाना हे पता हे? कइसे नहाना हे? हाथ से ताली, मुंह से जयकारा। अबे झूलाराम भैया बीजा भाठा वाले भर के सारा। जब भी बात बोलबे त उटपुटांग बोलथस। तैं का कहे यार? अरे दुनों हाथ से ताली भैया, मुंह से जयकारा। हमहू बने कहे झूलाराम भैया बीजा भाठा वाले मन के सारा। नहीं रे, मैं तोर बड़े भैया हंव। भैया। अउ तैं तो मोर छोटे भाई हे, त तहूं सारा होबे। बतावा दाई दीदी हो, सारा जांवर के बेरा अपन गइसे, टप टपउहन पटकुल पाई त खान म डारी त भांटो संग मार 4 बजे। नहीं रे, ए। मैं टुकुर टुकुर देखत हंव भांटो। पूरा मुंह बला चार पांच धकिया के, साला अपने धकिया के आगे मोला छोड़ दी। अरे पागल, मैं वो भेंट के ल पाए। हाँ। अउ तैं तो वहां टोल पाए रे। अइसे? बंसीराम। कोई बात नहीं, हाँ। शंकर भगवान के त्रिशूल कथे। त्रिशूल कथे। अउ हनुमान जी के गदा रे। गदा। अउ ये बइठे तिहला दाई कथे। ए मन ला। ए मन ला रे। ए मन ला। ए मन ला दाई कथे रे। अउ देहुल दाई कथे तेला। अरे। ए तेला। हाँ हो। दाई वो पाँव परत हँव, मेला ठेला निकल के 50 रुपया दे दे। अरे। लेगही तो। दाई का कथे? का कथे? सर्दी रही, धरे रही बेटा, नाक बोहात रही, डॉक्टर सूजी ने गई, पैसा में गोली ले हव। बंसीराम। हाँ। ए मन ला दाई कथे रे। ए मन ला दाई कथे। अब ए मन ला ना। हाँ। अब आहे दे तेन मन ला ददा कथे रे पागल। नहीं का? ओए। एहू ददा हे। एहू ददा हे। ददा। ददा गोय। देना ये दुगरा गोड़ रेंगत हँव। देना गोय। अरे। दांत भला निकालत हे। बंसीराम। ओए। अरे वो पिता के कुल म लेके जनम आए हे। अइसे। एक दिन जरूर हूँ पिता बनही रे। एल दे हाँ। बंसीराम। ओए। तो जयकारा लगा लेतेन भाई, दोनों भाई गोठियाबो त मजा नहीं आवे। संगवारी। है ना? काबर? हाँ। नवधा होय, रामायण होय, गीता होय, भागवत होय, पुराण होय, चाहे पोथी होय। है ना? हाँ हो। माता रानी के नाम से जयकारे अउ ताली बजा लेते हैं। हाँ। ओखर बाद फिर आगे कार्यक्रम बढ़ाना है भैया। है ना? भैया गोय। हाँ। चला दाई दीदी अउ भैया मन, कोनो झन डेरिया हव, काबर? छट्ठी अउ चुलमाटी ल खन के डीजे में अइसे अइसे करे हव, हैं? अउ अगर ताली नहीं बजाहा त फेर हम देखत हन। हाँ। ज्यादा दूरिहा के नोहन, तरई बीजा खमाना। अरे रोगहा। हाँ। अरे रोगहा, मैं तरई बीजा नहीं कहे। हाँ, हाँ। मैं शुरू ल बताए हँव। बताए हवा। जेन बजाथे ताली, ओखर हाथ जीवन भर नहीं होवय खाली। नहीं होवय खाली। मैं शुरू ल बता दे हँव। चला दाई हो, चला। लेवा चल, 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 लाई कर फुटा। नहीं रे, बंसीराम, एथी, नहीं रे। हाँ? त दाइये बस मन ल कहिबे के हमर डोकरी दाई मन ल, उन बबा मन ल तको कहिबे रे। या, त सबो मिल के बजाबो, देख अपने अपन फरत हे दे, चॉकलेट आ गए मोर बर। बंसीराम, कइसे? अबे भांची ये दे चिचोरत हे। हाँ, मत चिचोरबे भांची, चॉकलेट में कीटाणु रहिथे, कीटाणु में बीमारी रहिथे, मत चिचोरबे। भैया गो। ओए। समय आगे हे। आगे हे। अउ ताली म बिल्कुल खाली नहीं होना हे दाई। काबर? हाथ बनाए गे हे, जांवर जोड़ी कस बनाए गे हे, दुनों हाथ ला, जौनी अउ डेरी ला। कइसे जांवर जोड़ी बनाए हे रे? लेकिन तभो डेरी हाथ जौनी बर जलथे। काबर? काबर? तोरे असन होहे जलन ह मोर बर जलथे। जौनी हाथ ला डेरी हाथ कथे। का कथे? चंदन चोवा बर आगू। अत आगू चलबे करही। भात साग खोए बर आगू। या। हैं? सुगर सेवात ले खाए बर गटर गटर आगू। या। जौनी हाथ। हाँ। अउ डेरी हाथ ला का चीज बर छोड़ दे जानथस? का चीज बर रे? डेरी हाथ ला भाई गे। हाँ। बिहनिया जोहर सेप्टिक म बाल्टी धर के जाए। धर के जाए बर तोर नाश होतिस। माँ कसम सबो जाथे ते देखथन एक आते झन जौनी हाथ म था। अरे! हाँ। पागल कहीं के। भैया। ओए। तब ए जौनी हाथ डेरी हाथ ला कथे। का कथे? भाई। हाँ। जब तक के तैं नहीं संग देवे तब तक के मोर काम सफल नहीं होवय कथे। अच्छा। कब सफल नहीं होवय कथे? हाँ। जेन दिन भगवान के नाम से जयकारा लगा के ताली बजाबो, बजाबो। वो दिन तोर बिना मैं सफल नहीं होवँव कथे। अच्छा, ये जौनी डेरी ल कथे। तो आजे बर कथे, लेवा, लेवा, लेवा। बोल दुर्गा मैया की जय। शंकर भगवान की जय। हरि हरि बोली दे। पवन सुत हनुमान की जय। भैया गो। कतका मजा आ गे। कतका मजा आ गे। अरे पागल, एमा मजा मजा नहीं आवे रे, इहाँ खोवा जलेबी नहीं हे। माँ कसम, आए हँव तब ले मरत हे, लोहा होते त खिया जाते आदमी के टिकट ह। अब बड़े भाई एक ही ओखर बात ल मानत ह, थकहक मार। अभी मोर बेदराम बबा रहितिस न, तेला अभी बता देतिस। का बतातिस रे? मना? हाँ। डोकरी दाई देखत देख चुप कट खाए। बंसीराम। हाँ। एमा आनंद आथे बंसीराम भगवान के नाव ले से रे। आत्मा से परमात्मा के मुलाकात होथे। वाजिब बात हे संगवारी। एमा मजा नहीं आवे रे। ले आगे चलबो। है ना? आथन भाई, आथन। हाँ, गोठियाबो, गोठियाबो। वाले आथन। हाँ, बेंजो मास्टर। हाँ, हाँ। आथन। तो रामे ला बंदव श्यामे ला बंदव, अउ बंदव भारत भाई ला। सबले जादा मैं ओला बंदव, मोर जनम देवइया दाई ला। बंसीराम भैया। तो आए है सो जाएगा, राजा रंक फकीर। कोई चढ़े रथ पालकी, तो कोई बांधे जाली। बंसीराम। वो भैया झूलाराम। तो लकड़ी जल कोयला ला भय, अरे कोयला जल भय राम। मानुष तन ऐसे जले, कोयला भय बंसीराम। वो भैया। अरे मही बस गोठियाहूँ त का मजा आही रे। गोठियाते रह जाबो, रात बीत जाय। अब ये दाई ददा मन तोर मुंह ल ताकत हे बंसीराम। काबर मोर मुंह ल ताकत, निमगे जुटही का एमन बिहाव हे? मोर मुंह ल ताकत, सुधा चुलमाटी गे हे, उहाँ खाती पीती चालू भांटा जेन बने चरपट, हैं? अरे, वो पताल के चरपट बर लालच नहीं लगे रे पागल। कैसे? ए मन कोई ज्ञान के बात बताही, ऐसे कहिके तोर मुंह ल देखत हे रे पागल। ऐसे कहि ताकत हे? हाँ। भैया गोय। हाँ। इही मन बने हे। कैसे? हैं? कैसे बने हे? या माई लोग मन सुघर दे आए हे, कुट कुट ले बैठे हे। हाँ। मैं माई लोग रहिते त मुंह ले 1000 पेंशन मिलती, कोई टेंशन नहीं रहिती। कोई टेंशन नहीं रहिती। आ पर हे एकर संग म भुवालपुर वाले भैया झुमका, हैं? रात दिन अतका अपन घर के गोसैली ने नहीं मारत, अतका अपन मारत भड़ुआ चूड़ी हला के रेंग देते ईमान। ए, होश समझ से बात करबे, बता दे। कौन है? तो है, हाँ। बोल, माई लोग अतेक बने के शौक हे। हाँ, तोर सेती तो मैं माई लोग बन जाते, भगवान मोरो पेंशन लिखवाते, मुंह ले 1000 मिलती और ठटके 7-12 महीना 12,000 के चूड़ी। सुनथस रे? हाँ। ए दाई दीदी मन से पूछ, माई लोग के का कठिन होथे तेन ला। पूछबो, सुघर साल ओढ़े बैठे, हमन कूदत नाचत हन। कूदत नाचत हन। बैठे। अच्छा, तोला देख माई लोग बने के शौक हे रे। हाँ, मैं माई लोग बन जाते वो, तोर सेती गोसैया, मैं माई लोग बन जाते। बन जाते ना। ले ठीक हे, तैं माई लोग बने के तोला देख शौक हे। हाँ, माई लोग बनबो। अगर घर ला लिपे ल होगे त कैसे घर ला लिपबे कथंव? घर ला लिपे ल होगे त हाँ। ओतका कन बर टेंशन बढ़ावा। या, तोला दाई दीदी मन जानथे। भैया गोय, तैं जानत हस आजकल 100 म 3 किलो के निरमा मिलथे। मिलथे। अब फोकट म पोखा तसला मिलथे। मिलथे। हैं? हाँ। लाय तसला ल उही निरमा वाले। हाँ। अउ निरमा वाले तसला ले ला। हाँ। अउ चार जरू पानी रिको दे उही तसला। तसला में। अउ आजकल गरुआ खोजे के जरूरत नहीं हे, कोठा कोठा में जाथे। काबर रे? गली गली में लक्ष्मी मैया घूमत रहिथे बिन बंधाए। घूमत हे। जा लक्ष्मी मैया पाँव पर ले, हे लक्ष्मी मैया, हाँ। मोला एक जोता गोबर दे दे, पूछी टांग के तहाँ तुरंत दे दी। एक जोता दे दिस कहि दे। गोबर ला ले आए। हाँ। अउ ए दे तसला के पानी में रख दे। अच्छा, तसला के पानी में गोबर ला रख दे। हमर घर भीतर ही रखे थे, देखे हन। अच्छा, बहुरिया हरे। हाँ, तहाँ ओला ऐसे करथे, चेपलिंग, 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 हाँ। चेपलिंग। मैं पूछे एक दिन, हाँ। वो तसला के भीतरी में पानी में काय ओला ऐसे ऐसे करथा चोके? हाँ। मैं नहीं जाना, जखा नहीं तो। अच्छा। मन बे चेपलिंग, चेपलिंग त घुरही नहीं वो। अच्छा, गोबर ला घोरत रहिस होही रे। हाँ। भाई गे तहाँ दत्ता बड़े दे पर फरिया लाई। तोर पटकू ला? मोर पटकू चिरहा ला आधा ला। अच्छा। मोर पटकू लातिस त ओतके बेरा थैया थैया हो जातिस, चाथा चिरहा ला। चिरहा ला। उही में से बोर दिस। हाँ। मैं का कहत हंव? का कहत हस? चंडालिन ला देख ले, गोबर पानी बोरत हे कहा। वो कांचथे कहत रहे। हाँ? हाँ। त बोर के का कहिथे? का कथे? एती लिपत जाहूं कहत। दुआरी मेरा ले भीतरी डहर। दुआरी में ले। हाँ। अरे, ये का तेला चढ़ी गए। सा हमर इहाँ के भारी कंजूस हे मंडल ला। फ्लोरिंग करवा दे, वो लिपत लिपत कनिहा पिरा जाथे, ऑपरेशन वाले अउ कहीं नहीं मानी चंडाल पापी। सुन ना, तोर तीन ठक ऑपरेशन होई त तीन ठक लइका होई छो। दुए ठन म ढेरियात रहे त तीसरइया ल देखे त दे बाखा चीर दिस भड़ुआ। मैं तोल कहे वो दुए ठक ठीक हे, एक ठक म त जबरन के होवाय एक ठक ला, वो नानकन टूरी ला। मैं होवाय? हाँ। मैं सुघर केहेंव, दू झन पार्वती आगे भोलेनाथ ला मत देख केहेंव। हाँ। अरे भोलेनाथ बिना बिहाव नहीं हो, हाँ? ए बाखा चिरा रहे, ए बाखा, ए तो दे बाखा चीर दिस भोलेनाथ निकल गे। अब तो होबो नहीं करे वो, तीन हो गए, हो गए। हाँ, हो गए, हो गए। सुन ना। हाँ। घर तो लिपा गे, कोई बात नहीं है। लिपा गे मोर यहाँ के गोसैया। घर तो लिप डरे। लिप डरे जांवर जोड़ी। अगर खाना बनाना है तो कैसे ढंग से खाना ल बनाबे कथंव? हाँ, खाना बनाए टेंशन हे कहा। हाँ। है, हमर मेर 1000 पेंशन हे। हाँ। 930 रुपया में गैस भरवाबो, कोई टेंशन नहीं। अच्छा। 70 रुपया में एक ठन वो बुक बाय मारथे, तेन ले वो लाइटर। लाइटर आ गया। अरे बाप। अच्छा। गैस बर गे। गैस जल गे। भाई गे, टीन कराही हमर में रहिथे त जानत हस, दू पैली के, एक पैली के, एक गिलास हाँ, वो एक गिलास के खाथन। अब जांवर जोड़ी हन त एक पाव ल खाबो दूनों झन। टूरा मन ममा मन घर चल दे हवय। तो अपन ममा घर जाय मस्त होली भर रहिबो केहे हे। अच्छा। है ना, एक पाव रांधहूं। हाँ। भाई गे, एक गिलास चाउर। हाँ। अउ 2.25 गिलास पानी रांध दे, चोवा भात धीर जल छोड़। भात चुर गे। भात चुर गे। अच्छा। तैं जानत हस आजकल के पताल ह एक छिन म फदक जाथे। काबर पातर चमड़ी के हे ना वो? पातर चमड़ी के नहीं। हाँ। आजकल बिसाय वाले नून आवत हे, नाय नून ला तो गोल गोल ले उसना। अच्छा। पक गे वो कहि दे। पक गे, बोल दुर्गा मैया की जय। जय। खाना खा डरे। खा डरे। अगर कहूँ मैं भी ये तो तिवरा लुवाई चलत हे वो। चलत हे मोर घर जोड़ी। अउ राहेर के भी कटई चलत हे। चलत बेंदरा भड़ुआ मन उड़ा डरी ताई, 3 दिन राखे मोर बर किच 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 दांत ला करा काटे राय। तोला कहे रहे दुरिहा म रहिबे कहिके बेंदरा ल देखे हुड़कल। हाँ, त आजकल के बेंदरा मन ले कम नहीं, आजकल के लइका मन किचिर किचिर करत रहे। ठीक हे, मैं आगे खेत ले। आगे। थके मांदे। आगे जोड़ी। अगर हाथ गोड़ ला कहूँ मीसे के जरूरत पड़ गे त कइसे मीजबे कथंव? ओतका कन बर टेंशन लेवत। कइसे? हाँ, ले आ, वो का कथे हिंसा तेल ला झर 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 करही तहन नींद पर गे। अच्छा। मीजे छोड़ के सूत जा तू। नींद पर गे। पर गे। ले चल ठीक हे, सूत के उठ गे। उठ गे। अगर कहूँ 6 साल, 7 साल मोर घर में कहूँ आए हो गे वो। हो गे जोड़ी। हो गे। हो गे वो। अरे एक आध ठक कहूँ टूरी टूरा के जरूरत पर गे त कइसे करबे कथंव? सादा ये ह तो लफड़ा हो गे। काबर सब कुछ बन गे। अब बाबू लइका मांगे ल दली त पार्वती थोरे मैं पुतरी के माटी के बना के दे दे हंव। ए वो, हाँ। हमर इहाँ के हाँ। सब चीज ह बन जाए। हाँ। गोड़ मिसाई, रंधाई, पोवाई, लिपाई सब बन गे। बन गे। मैं लइका नहीं दे सकत तोर बाप। नहीं दे सकत। ममा दाई वो, देख ले लइका मांगत, लइका कोन मेर ले मैं लाहंव? अरे पागल। नहीं जमाय। बंसीराम। ओए। ले भैया कोनो नानमुन भगवान के चरित्र सुना डर के थोड़े। अइसे, ए दे सुन। वाह, वाह भाई, वाह, वाह, वाह। ठीक हे। भैया झूलाराम। ओए। तो देरानी जेठानी के झगरा में बड़े भैया। झगरा में मोर भैया। तो देरानी जेठानी के झगरा में भैया। वाह, वाह भाई। आज अंगना में रुंधा गे कांटा जी। कांटा जी, कांटा भाई रे। अउ घर कुरिया आहा। तिंदिर बिंदिर होगे। वाह, वाह बंसीराम। अउ दाई ददा के होगे। भैया, ओए। तो दिल से दिल मिले मोर बड़े भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। तो दिल से दिल मिले मोर बड़े भाई। वाह, वाह बंसीराम। अउ खूंटा ला मिल गे रे छेद ना। छेद, छेद, छेद। अउ दुनों झन के रगड़ घसर से। वाह, वाह भाई। अरे निकल आए। ए मला हे ते चले जा, माँ कसम जा। तोला नइ राखंव कहि दे। ए मला तरिया पार मन ल। कोनो में लाइन, कोनो में जाइन, तोर बर चुरी फोर के नंगे फड़ुआ। बोल, हाँ। मानत हन तभी है, तै हाँ। नहीं दूसर, गाड़ी नहीं मूसर। हाँ, त महूँ ल कमी नहीं हे, माँ कसम। देख ले ममा दाई, हैं? तोला कहे मत देबे। वो ममा दाई काय बता हे? घर में सुत कर। वो ममा दाई काय बता हे? हाँ। अरे मैं ह दरार जहाँ। मैं ह दरार जहाँ, ए भैया के मार मार। समझ ले, संझा बिहान तक तोला होश नहीं रही। ओ कभू नहीं। मैं मारा नहीं तो मारा नहीं, माँ कसम। मैं मारथंव। गो कभू। भैया, ये शब्द का ऐसे चीज बोले हे, चलो बता रे। इतका बात शब्द नहीं समझ पाए। बंसीराम। संगवारी। मैं तोर संग के संगवारी 24 घंटा चलने वाला रे। तैं नहीं जाने। तो ये दाई ददा मन ला का समझ होई? काबर हमर से बड़े बड़े ज्ञानी भी बैठे ही हैं। बैठे हे संगवारी। हाँ हो। भैया। ओए। तो दिल से दिल मिले भैया। हाँ। ये का होगे जानथस? का होगे? ये ह जतवा ए। कैसे जतवा ए रे? जतवा के तरी अउ ऊपर के दुनों रहिथे। दुनों त रथे रे। रथे ना। हाँ हो। दुनों ला के एके म मिलाथे, तभे दुनों पिसान ला पीसथे। पीसथे। तो दिल से दिल मिले, दुनों ल मिला दीस। हाँ। अउ बीच म ओखर चाउर डारे बर छेदा नहीं रहिथे। हाँ। अउ तरी वाले म खूंटा नहीं गड़ रहिथे। गड़े त रथे रे लोहा के। नहीं गड़ रहा है। हाँ, हाँ। एहिल के है दिल से दिल मिले। हाँ। अय खूंटा ल मिले छेद, ओ पिसान डारे के म नहीं रहिथे। रथे, रथे, रथे। हैं? हाँ, हाँ। अउ दुनों झन के रगड़ घसर से। हाँ। अउ निकल गे सफेद। सही बात। भैया। हाँ। तो चाउर पिसान ला, चाउर ला डारथन ओमा। चाउर ला ओमा डार देन। नांगर असन पौवा लगे रथे। हाँ। अउ वो पौवा म छड़िया नहीं घुसरे रथे। घुसरे त रथे रे। अउ ओला पिसान ला अइसे चाउर ला डार के। चाउर ला डार चाहे गहूं ला डार। अइसे अइसे रगड़थन तभे पिसान माखन पिसान सफेद सफेद निकलथे। निकलथे बंसीराम। अइसे गलत कहि परे। गलत मैं सोच रहे हैं बंसीराम। अउ मारना हे त मार ले बने ढंग लगा के। नहीं मारंव वो। मैं तोला अपन बड़े भाई राम बरोबर समझथंव। अरे पागल, हैं? मानबे त मैं तोर बड़े राम भाई अउ तैं मोर छोटे भाई लक्ष्मण बराबर अच रे। रामे बरोबर अच भैया। अउ तैं मोर बर लक्ष्मण अच रे। नहीं, नहीं भैया। ओहे। त 14 बरस बनवास गेन त तोरे डौकी ल हर के लेगे रहिस रावण। हर के लेगे रहिस। साले अभी चल मैं राम अउ कहाथे डौकी ल रावण हर के लेगे रहिस, का मोला मारत। अरे! जान गे। ए रोगहा नहीं तो राम बने बर मैं राम हूँ कहत। बता। तैं आनी बानी के मत गोठिया, बतात हंव। कैसे? अरे वो त्रेता के बात हे भाई, ये कलजुग के बात हे रे। अइसे? तो कलजुग अउ त्रेता म कतका फरक हे? सही बात हे भैया। वो परमात्मा राम रहिस भैया, मर्यादा पुरुषोत्तम श्री राम तो हे। मैं कहे हंव, वो जांता के बात हे संगवारी। जतवा हे कहि दे। जतवा हे। जेकर रोटी ल खा के आज हम बाढ़े हन। है ना? अरे आही कबीर दास। बंसीराम। हव गा। सबसे पहिली संसार म काखर पूजा होथे? सबसे पहिली संसार म गजानन स्वामी के पूजा होथे भैया। अभी ये दे चुलमाटी ल भी खने हरे। हाँ, त अतका बड़ बड़ पर्रा म रखे रहिस हे गौरी गणेश। रखे रहिस ना? या, ओखर बिना गौरी गणेश ला रखही, ओखर ऊपर म रुई रखही, तेखर बाद का कन हरदी लइसे। है ना? बंसीराम। हाँ। हमर ददा या भाग गए, अभी गइस तभो चले, का रखे? ओखर बिना नहीं काम चले संगवारी। दुख रहे चाहे सुख रहे। दूनों म ओखरे पूजा होथे। पूजा होथे भैया। है ना? हव गा। अब ओखरे पूजा पहिली 11 दिन ले मनाथन। मनाथन, पहिली भादो महीना म। है ना? पूजा ओखरे आथे। तो आज चुलमाटी ल खने हन। खने हन। अउ काल दतेला घूमबो रे। घूमबो। तो आज ले गजानन स्वामी ल मना लेथन कथों भाई। संगवारी। है ना? हव गा। बोल गजानन स्वामी की जय। बंसीराम। ओए। गिरजा के गणराज ला बंदना, अउ अंजनी के हनुमान। बंसीराम। ओए। कालिका के काली भैरव ला बंदना, कौशल्या के राम। कालिका के काली भैरव ला बंदना, कौशल्या के राम। बंसीराम। ओए भैया। कालिका के काली भैरव ला बंदना, कौशल्या के राम। कालिका के काली भैरव ला बंदना, के राम। बंसीराम, तोर पाप ह तोर गोड़ात ल छोड़ा दिस रे। सुन न रे, पर धन पत्थर जानिए, पर स्त्री मात समान। अब इतने में हरि ना मिले तो तुलसीदास जमान रे। तोर पाप ह तोर गोड़ ल छोड़त हे रे। हाँ। अरे बंसीराम। कइसे? गिरजा के गणराज ला बंदना। बंदना। अंजनी के हनुमान। हनुमान भैया। कालिका के काली भैरव बंदना। अउ कौशल्या के राम। बंसीराम। हाँ। गुरु ला बंदना, माता पिता ला बंदना, बंदना संत समाज ला, बंदना संत समाज। बंसीराम। ओए भैया झूलेराम। गुरु ला बंदना, माता पिता ला बंदना। बंदना। संत समाज ला रे। सही बात हे संगवारी। बंसीराम। ओए। सबसे पहिली माता पिता, ओखर बाद गुरु हे। अइसे। बंसीराम। हव गा। यही गाँव के ठाकुर देवता ला सुमिरा, रहिहा सदा सहाय गा, रहिहा सदा सहाय। भैया, आत हन भैया, आत हन गोय। ये गांव के ठाकुर देवता ल सुमिरव, सभा म होहा सहाय रे। सहाय। बंशीराम। होय। गांव के सबसे रखवार कोन ए जानथस? ठाकुर देव महाराज। पूरा गांव के सुख दुख के साथी हे। हाँ भैया। ठाकुर देवता हे रे। ठाकुर देव महाराज सबके रखवैया हे। बंशीराम। हाँ, हाँ। गिरिजा के गणराज ला बंदा। अरे अंजनी के हनुमान। बंशीराम। हाँ। कालिका के काली भैरो ला बंदा, कौशल्या के राम। कालिका के गिरिजा के गणराज ला बंदा। गिरिजा के गणराज ला बंदा, अंजनी के हनुमान। कालिका के काली भैरो ला बंदा, कौशल्या के राम। कालिका के काली भैरो ला बंदा, कौशल्या के राम। कालिका के काली भैरो ला बंदा, कौशल्या के राम। कालिका के काली भैरो ला बंदा, कौशल्या के राम। भैरो ला बंदा, कौशल्या के राम। कालिका के काली भैरो ला बंदा, कौशल्या के राम। बोल शंकर भगवान की। जय हो। ए आगे भैया। ए आगे मोर पारस फूफा, ग्राम मिर्जा भाठा के रहने वाला। अच्छा, अच्छा। दूनों भाई ला 20 रुपया के देने वाला। अइसे। अउ ए आगे पंडा रे। पन्ना। पंडा रे, पंडा, भुलात हों ओखर गांव के नाव रे, कुंडा मेरन हे ओखर गांव। अइसे। भैया, गांव के नाव भुला गे, पंडा ददा तोर पांव परत हंव, भूल चूक क्षमा करबे। हाँ भैया। अउ ये 10 रुपया के देवैया, बोल ओखर धन संपत्ति की। अउ ये आगे भैया। हाँ हो। राजेंद्र भैया श्रीवास, हमर ये सोमनापुर के रहैया। अच्छा, सोमनापुर वाले भैया। सोमनापुर वाले अभी ये दिन चल के रहे हैं बिलासपुर ले, नहीं यार, इस टाइम हो गई। मास्टर। कुछ कारणवश नहीं आइस गा। हमन दूनों बाई ला। नहीं, मैं तोला बाई असन लगत हवे। तोला बाई कहाँ कहत हंव, मोर बड़ दाई। भैया, हाँ। हमन दूनों भाई ला हाँ। 20 रुपया दे हे। अच्छा। बोल सोमनापुर वाले राजेंद्र श्रीवास भैया की जय। अरे पैसा मोर खिस्सा डहर का हे, काबर? या 20-20 जमा करिहा, चार झन दिही त 80, 80 दिही त ओती चले। ए, रख सोच भाई। भैया गए। ओए। ये दे देती भर हुआ है, खोलाई डहर। कोन आगे रे? अरे लाइट वाले, ये दे, देख। अच्छा। ये दे दिखत हे। हाँ, हाँ। हमर गणेश भाई मेर बैठे हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। ओला कहत रहिसे, ओला छोड़ दे, मोला बना ले, सुख करबे कहत। ये कहे रे? हमला ये दे 10 रुपया दे हे। हाँ। बोल ओखर धन संपत्ति की जय। अउ ये आगे भुआलपुर वाले। हाँ। मनोज भाई यादव। मनोज भाई यादव। मनोज भाई यादव के तरफ से हमन दूनों भाई ले 20 रुपया। हाँ। अउ ये आगे। हाँ। अउ कोन हे तइसरे भुला गे। तैं ह जानबे रे, कोन मेर तोला दइस हे तेला। कोन डहर धरे हो, नहीं दुहूं बेईमानी कर दीच कहीं। तोर भूसा म खड़ी भर दूं। हाँ, भैया। ओए। ले बाद म दुहूं, अभी उधारी में। हमला हाँ। 20 रुपया तोहफा दे हे। हाँ। बोल ओकर धन संपत्ति की। जय। अब मनोज भाई यादव के कहना हे। हाँ। जस अउ अपजस। ओ भैया कहू हे रे। कोन भैया? ओही पंडा भैया के या मोर फूफा के। तोर फूफा या पंडा के? आओ। लेना त ओतका बेर जेवारा म दे लेबे, उमन ला दूनों झन ला भी मोला देन दे। चलो, देन दे। ले चालू कर। ले, ले चालू कर ना कहे। कहे का जानथस? फूफा हरे। फूफा कहे। अच्छा। ए दे सुन। कइसे चलाबो जिनगानी भैया, कइसे चलाबो जिनगानी, कइसे चलाबो जिनगानी गा भैया मोर, कइसे चलाबो जिनगानी। या, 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 या। बंसीराम। हाँ। वाजिब बात ला वो फूफा कहे। वाजिब बात ला कहे संगवारी। आज के समय ल देखे ना। अरे नहीं चले सियान के सियानी गा भैया मोर, कइसे चलाबो जिनगानी, कइसे चलाबो जिनगानी। नहीं चले सियान के सियानी गा भैया मोर, कइसे चलाबो जिनगानी, कइसे चलाबो जिनगानी। Hello, hello, hello. वाह, वाह। अरे टारा रे टारा, अउ जामुना डारा ओ। अउ तोला बइठे ला बलाए मोर जेंवारा, अउ हमर पारा ओ। हम मोला मोहि डारे का वो, मोला मोहि डारे का वो, लाली लाली। बोल राधा कृष्ण भगवान की। ए आगे भैया। ए आगे रामचंद्र मोर बड़े भैया, 10 रुपया के देवैया। बोलो कर धन संपत्ति की जय। अब ये आगे। हाँ। ग्राम बिजतरई अच्छा। के रहइया सुरेंद्र श्रीवास हमर ममा। अच्छा। दू पइत हो गए 10-10 के नोट के भेजइया। ऑफर में दू ठन नो चॉकलेट भेजत हे, चिक चाक। बोल उनके धन संपत्ति की जय। अब राम भैया को दादा शंकर सेन सरई सेत वाले ओखर बड़े पापा मुंडा ढाक ले टूरी। ये 20 रुपया के देने वाला रे। ऐसे। बोल शंकर भगवान की। फरमाइश आगे पारी पारी मनोज यादव भैया भुआलपुर वाले की। दूनों झन के हवे रामचंद भैया तक के। अरे! अरे, ओरैया, सुमरे गोरैया, अखरा के गुरु बैताल हो। अउ 64 जोगनी मोर पुरखा के बइहा म होवे सहाय। सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गणेश हो। अउ पांच देव मिल रक्षा करे ब्रह्मा विष्णु महेश। भाई रे, का कहिथंव? सुनिच ले बने कान दे के। काबर कांपथच वो? ये दाई, गदबिद गदबिद घोड़ा कुदाए भैया, ईसर राजा आए हो। अरे गदबिद गदबिद घोड़ा कुदाए भैया, ईसर राजा आए हो। अउ अइसे गुदुम बजा दे भैया, गौरा नाच नचाए हो।